राम राम सभी जणा ने। मैं आपके बीच आपका छोटा भाई भजन गायक हरसुख लटियाल, जो भी भाई सुन रहे हैं, शेयर कर देना। राम राम सभी जणा ने। सभी भाई शेयर कर दे। राम जी राम, राम जी बेनीवाल, नैना राम जी गोदारा, दिनेश जी मांझू, बलदेव जी चौधरी, कैलाश जी सारण रोहिणी, भोजराज जी पोटलिया, आपू जी चोटिया, जगदीश जी सुतार, CR Bobiya साहब राम राम, नारायण जी बाम्बू, निम्बाराम जी चौधरी, नेमाराम जी चौधरी राम जी राम कासनिया, छेलू सिंह जी, वेद प्रकाश जी राम राम, बनवारी लाल जी खावा रामनगर राम जी राम, श्रवण राम जी, कन्हैयालाल जी माली, ओम प्रकाश जी गोदारा भाई राम राम, हुक्माराम जी सियाग, मूलाराम जी चौधरी, केलावलचंद जी बाई तू धीर, भंवरलाल जी ओशियन JCP। बहुत अच्छी आज आपके बीच रूपादे की कथा आपको पूरी बताएंगे। वो रूपादे राजा मल्लीनाथ जी को ज्ञान देकर एक भक्ति का मार्ग पटाया। बहुत अच्छी कथा। सुनील और चंचल का राम राम, बिल्कुल भवन जी JCP Chaudhary, नवदीप भाई राम राम, IMC Om Prakash Godhra Jat राम राम, लक्ष्मण जी मुंड साहब आपने कोटि कोटि वंदन। आप ज्यादा से ज्यादा शेयर कर देना। सारस्वत रामदयाल जी मोट आते ही शेयर कर दिया, बहुत बहुत धन्यवाद। विष्णु जी सुतार कवास राम जी राम, और कन्हैया सिंह जी राम राम, हरसुख जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद। अनाराम चौधरी भाई राम राम, चुतराराम जी डूडी राम जी राम आपको डूडी साहब, बहुत बहुत धन्यवाद। जो भी सज्जन जुड़े हैं ज्यादा से ज्यादा शेयर कर दें और ये कथा हर भाई तक पहुंचे। बहुत अच्छी कथा भगत रूपादे की कथा, काफी भाइयों की काफी टाइम से फरमाइश आ रही थी कि भगत रूपा की कथा सुनाओ। जगदीश जी चौधरी राम राम, हरि जी देतरवाल प्रभु जी बहुत बहुत धन्यवाद आपका। टिकम राम जी जाखड़ साहब, बियाराम जी बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र कुमार जी शर्मा, चुतरा राम जी डूडी, बेबी जी काला राम राम बेबी जी, और विद्या जी राम राम, जगदीश जी चौधरी राम राम, सबने कोटि कोटि वंदन। कंचन जी शर्मा राम राम भाभी जी, कमला चौधरी राम राम कमला जी आपको भी, लक्ष्मण जी मुंड, सबने कोटि कोटि वंदन। आज बहुत अच्छी कथा आपके बीच। अशोक जी जाट राम राम। बहुत ही अच्छी कथा भगत रूपादे की कथा, बहुत आनंद आएगा, ध्यान लगा के सुनना। सभी भाइयों को जो भी जुड़ेंगे राम राम सबको भाइयों को। सबसे पहले गजानन जी की स्तुति। बोलो गजानंद भगवान की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। गौ माता की जय हो। भगत और भगवान की जय हो। सत्संग मात की जय हो। संत महापुरुषों की जय हो। सभी भक्तां ने हाथ जोड़ म्हारा राम जी महाराज। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा है प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान हीनता सूं खुले, मिटे सकल भवसूल। प्रभु थारे नाम री और मोड़ी पड़ी रे पेचाण। कई दिन बीत्या बालपणे, कई दिन बीत्या रे अजाण। राम नाम साचो शब्द, और शब्द सब कूड़। राम नाम नहीं लियो, प्राणी सिर में पड़सी धूड़। बोलो राम जी महाराज की। सबूं पहली जिता भी सज्जन म्हारे सागे जुड़िया हो, सभी म्हारे प्रेमी भाई, बहुत बड़े आपका ये प्रेम, माता बहना भी देख रही है, उनको भी मैं कोटि कोटि वंदन करता हूँ। बच्चे भी देख रहे हैं, अभिषेक भाई जो नेमाराम जी के लड़का, बहादुर सिंह जी के लड़का, किशोर भाई देख रहा है बाड़मेर से, उनको मैं सबको, छोटे छोटे बच्चों को मैं बहुत बहुत अच्छी तरह से धन्यवाद देता हूँ। दिनों को बोलते हैं, अरुणाचल जी आज कौन सी कथा सुनाओगे? सुबह स्वाणी महेश जी अडेर, उनके भी एक लड़की है छोटी सी, अंकल जी आप कौन सी कथा सुनाओगे? ये बहुत अच्छे छोटे छोटे बच्चों के मैसेज आता है तो मेरा दिल गदगद हो जाता है। इतने देखो छोटे छोटे बच्चों को ऐसे संस्कार, ये एक माता पिता की बड़ी कृपा है। और आप जैसे महापुरुषों, आप जैसे माता पिताओं को कोटि कोटि वंदन। हिंदू सनातन धर्म को मजबूत करने के लिए आप छोटे छोटे बच्चों को भी ये कथा का रसपान कराते हो। मैं सबां ने कोटि कोटि वंदन। और सबूं बड़ी बात, सुबह टाइम मिलता है तो आपके कमेंट भी पढ़ते हैं, बहुत अच्छे अच्छे कमेंट लाइव के अंदर आपके आते हैं, दिल गदगद हो जाता है। ये आपका प्रेम है भाई लोगों। और ये आज भगत रूपादे की कथा बड़ी ध्यान लगा के सुननी है। सबसे पहले गजानन जी की स्तुति, उसके बाद में भगत रूपादे की कथा, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना, बड़ा आनंद आएगा। और अपने परिवार के साथ सभी देखें, सभी भाई शेयर कर देना एक बार, ताकि सभी भाई ये कथा सुन पाएं। तो सबूं पहले गजानन जी की। ए सेवा म्हारी मानो गणपत, पूजा म्हारी मानो। ए खोलो म्हारे गद्दे रा ताला जी। सुर सत माय सारी थाने सिंवरां। प्रभु जल रे चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता, कोनी रे अछूता। ए जल ने रे मछलियां बिगाड़ियो ई जी। मैं थाने सिंवरूं गजानंद देवा। जय हो, बहुत बहुत साथियों को शेयर कर रहे हैं। क्या बात है, 5 मिनट के अंदर 800 से पार है। दूध चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ए दूध ने बछड़िया बिगाड़ियो जी। मैं थाने सिंवरूं गजानंद देवा। बहुत बहुत धन्यवाद। पुष्प चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ए पुष्प चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। पुष्प ने भंवरा बिगाड़ियो जी। मैं थाने सिंवरूं गणपति देवा। खोलो म्हारे घटी रा ताला जी। सुर सत माय सारे थाने सिंवरां। शरण मच्छंदर जती गोरख बोल्या। हे शरण मच्छंदर जती गोरख बोल्या। शब्द चढ़ाऊं देवा हुई रे अछूता। सेवा म्हारी मानो देवा, पूजा म्हारी मानो, मानो। खोलो म्हारे घटी रा ताला जी। सुर री सारी धन सिंवरां। ए हिरदा में करो उजियारा जी, सुरसत माई सारी धन सिंवरां। हरि राम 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 राम। बोलो भगत रूपांदे की जय हो। सबों पहले गजानंद जी ने मनावां और गजानंद जी ने मनाई देवां जणा काम सफल हो जाया करे। किसी प्रकार को जांग, सबसे पहले गजानंद जी की सुमरना हम करते हैं, चाहे ब्याव हो, चाहे जागरण हो, चाहे सत्संग हो, चाहे कोई शुभ कार्य हो, सबसे पहले गजानंद जी महाराज को सिमरते हैं। तो ये गजानंद जी की वंदना। और अब आप शेयर करता जाओ, आपके बीच एक भगत रूपांदे हुई, आपने बताऊं कठे हुई, गुरु का नाम, गुरु कहाँ थे, मलीनाथ जी कौन थे, अब पूरी कथा बताऊं, आप शेयर कर देना, शेयर से मत चूकना, ताकि सभी भक्तों तक ये कथा जाए। बहुत अच्छी कथा है। वो कैसे एक राजा था, कैसे वो राजा एक भगत बन गया भगवान का। इस कथा के माध्यम से, बहुत अच्छी कथा है, लेकिन ध्यान लगा के सुनना पड़ेगा। क्यों? संत लिख दियो, ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना, मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना, कवि गंग कहे सुन साई। बुद्धि विवेक विचार बढ़े, संतों की संगत कीना। कितनी सुंदर बात लिखी। ज्ञान बढ़े गुणवान की संगत। गुणवान आदमी की आपां संगत करां, जणा ज्ञान बढ़्या करे। जेड़ो करां संग बेड़ो लागी रंग, जेड़ो पियां पाणी बेड़ी बणी बाणी, जेड़ो खावां अन्न बेड़ो बणी मन, जेड़ी देखां दृष्टि हामी बेड़ी दीखी सृष्टि। जणा संत बड़ो सुंदर लिख दियो कि ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना, मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीना। ज्यादा धन रे मांयने आपां ध्यान दियां तो आपां रो लोभ प्रतिदिन बढ़ी। लोभ बढ़े धन में, क्रोध बढ़े नर मुंड की संगत। मूर्ख आदमी की संगत बढ़ी हूँ ज्यादा क्रोध बढ़्या करे। काम बढ़े तिरिया संग कीना। और संत महात्मा लिख दियो कि बुद्धि विवेक विचार बढ़े संतों की संगत कीना। ये संत महापुरुषों की सत्संग है, सत्संग अमर जड़ी, लाभ लियो जके नहीं भाई खबर पड़ी। आपके बीच इस लॉकडाउन चल रहा है, इस लॉकडाउन के अंदर आपको बहुत अच्छी अच्छी आपको कथा सुनाई सी, ध्यानदास खाती की कथा, 12 ओढ़नी की कथा, सेन भगत की कथा है, और अनेक कथा, काचबा काचबी, पाबू जी, तेजो जी, बीगो जी, अनेक कथा का रसपान आप भाई करिया। और आपकी फरमाइश भी दिनों दिन बढ़ती जा रही थी कि आप रूपांदे की कथा, तो आज भगवान की कृपा बिना कोई कार्य नहीं हुआ करे, तो भगवान की कृपा हुई तो आज आपके बीच ये रूपांदे की कथा आपके बीच बहुत अच्छी कथा है। और धन्यवाद देना चाहूंगा मैं जोधपुर पत्रिका अशोक जी पल्ली, अशोक जी कड़वासरा पल्ली पत्रकार भाई साहब, जिन्होंने आज ऐसी न्यूज छापी और भगवान की कृपा से हौसला बढ़ाते हुए कलाकारों का, और बहुत बहुत धन्यवाद अशोक जी आपको। और जहाँ भी मेरा लाइव सुन रहे हो तो आपको मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप एक पत्रकार होते हुए भी हमारा हौसला बढ़ाया, बहुत बहुत धन्यवाद। और हम ऐसे ही आप भक्तों के बीच नई नई कथा लेके आएंगे। और अब आपके बीच रूपांदे की कथा ध्यान लगा के सुनना। ऐसा है, एक शब्द छूट गया तो कथा समझ में नहीं आती है, इसलिए मैं बार बार कहता हूं कि ध्यान लगा के सुनना। तो ये भगत रूपांदे की कथा, संत लिख दियो, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत, ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन रेवे संत को संत। तो आ भगत रूपांदे री कथा, रूपांदे ध्यान लगा के सुनना। अब हमारे इस भारत के अंदर इस राजस्थान राज्य की पवित्र धरती, 33 जिलों, किसी जिले के अंदर उठा कर देख लो, हर जिले के अंदर संत महापुरुषों का लेख मिलता है। चाहे जती हो, चाहे सती हो, चाहे देवता हो, चाहे संत रूपी हो, चाहे निमित्त अवतार हो, चाहे नित्य अवतार हो, इस भारत के अंदर अवतार लिया है। तो ई भारत के मांयने राजस्थान, जिला बाड़मेर, बाड़मेर के अंदर दूधवा गांव, दूधवा गांव रे मांयने भाटी राजपूतां रे मांयने एक विदुर जी भाटी रेवता। और भाटी विदुर जी के घरे 14वीं शताब्दी रे मांयने एक भगत, भगवान की भगत का जन्म हुआ, उसका नाम था रूपा। रूपादे का जन्म इस भारत राजस्थान के अंदर बाड़मेर की पावन धरती दूधवा गांव के अंदर हुआ। भाटी परिवार के अंदर पिता को नाम विदुर जी भाटी। और भगवान की कृपा और संतों की कृपा, महापुरुषों की कृपा, जिण घर संत समागम होई, वां घर विघ्न न व्यापे कोई। तो रूपादे जी सजना बड़ा हुया, 7 साल की अवस्था के अंदर भगवान के प्रति एड़ो भाव जाग्यो। भगवान द्वारकानाथ का बड़ा भगत हा। तो रूपादे जी 7 साल की अवस्था के अंदर भगवान द्वारकानाथ का भगत बण भगवान द्वारकानाथ का बड़ा भजन करता। धीरे धीरे बड़ा होया तो एक दिन रूपादे जी भगत पिताजी रूपादे जी के खेत रे मांयने गियोड़ा हा। तो एक दिन जैसलमेर का रावल जी का पुत्र उगम जी भाटी जैसलमेर की पावन धरा ऊं दूधवा गांव रे मांयने आवे, तो दूधवा गांव रे मांयने विदुर जी भाटी के घरे रूपादे पिताजी रे वास्ते एक पाणी रो घड़ो ले रे सजना पाणी ने जावे खेत रे मांयने। पिताजी वास्ते पाणी ले जावे तो रस्ते रे मांयने देखो संतों की टोली, जके रे मांयने मेन संत जका रो नाम हो उगम जी भाटी। जैसलमेर उगम जी भाटी आया और उगम जी ने बड़ी तिस लागी, हा तो संतां री मंडली कासा ही। अब रूपादे पाणी लेर जावे ही, तो बिण टेम रे मांयने उगम जी की नजर पड़ी रूपादे जी की पाणी रे घड़े पर। मन में विचार करियो, आ बाई कोई पाणी ने जावे, पाणी लेर, ईं कन पाणी जरूर है, आपां पाणी पी लां। तो उगम जी भाटी रस्ते रे माथे हेलो पाड़ियो, बेटी, थोड़ो पाणी म्हाने ही पाई दे। भगवान का भगत करती, रूपादे भजन करती, संतां रे प्रति भाव हो, रुख परी संतां ने पाणी पावणे लागी। तो उगम जी हगळा ही संतां ने कियो, आप हगळा ही पाणी पी लो। सजना, कांई बताऊं, पाणी पियो जको संतां 5 मिनट के मांयने मटकी खाली कर दी। लेकिन सजना, वो रेगिस्तान इलाका जहां आज के दिन भी थोड़ी पानी की कमी है, लेकिन अब तो बहुत कुछ साधन हो गए, ट्यूबवेलां है, कुआं है, ज्यादा है साधन। उस टाइम के अंदर ज्यादा साधन नहीं था पानी का। तो बाड़मेर की धरा धरती रेगिस्तान, पाणी री बड़ी कमी थी पहले। रूपादे मन में विचार करियो, पाणी तो हगळो संत पीगा, अब पिताजी लाई तिसा मरता हुला, कांई पी। रूपादे जी रो चेहरो उतर गो। उगम जी एक पूगता संत हा, मन में विचार करो, आ बाई आपां रो भाव देख पाणी तो पाई दियो, पण आपां हगळो पाणी पीगा। आ भगत मन में विचार करे के अब पिताजी ने कांई पावां। तो सजना, संत उगम जी भाटी कहने लागा, हे बाई, मुंडो क्यों उतरियो? आपरे पाणी कोई बात नी, पाणी की व्यवस्था मैं करूं। उगम जी मटकी रे माथे हाथ देख र सजना भगवान को नाम लियो, हे प्रभु, ई बेटी रो घड़ो पाछो भर दो। इतनी बात की, बी मटकी रे हाथ लगायो सजना, पाणी मटकी बीती बीती पाणी की पाछी भरीज गई। यो चमत्कार रूपादे जी देखियो, रूपादे जी हाथों हाथ उगम जी रे पगां पड़ गई, प्रभु आप तो कोई पुगता पुरुष हो, हे गुरु महाराज आप कठूं आया? संत कहने लागा, मैं जैसलमेर रावल का पुत्र, नाव म्हारो उगम जी भाटी। भगवान का भजन करता फिरता गिरता आयगा गांवां गांवां भजन करां। रूपादे कहने लागी, प्रभु म्हारे कोई गुरु नहीं है, तो आप म्हारा गुरु बन जाओ। तो उगम जी को वो पाणी रो चमत्कार देख रूपादे जी देखो, उगम जी भाटी का शिष्य बणे। और भगवान की कृपा, उगम जी भाटी देखो जावे और अठीने रूपांदे जी घड़ो पाणी को लेर पाछो पिताजी ने जार पावे। और एक दिन देखो सावण की तीज आवे तो रूपांदे जी देखो बाग रे मईने सहेलियां रे साथ में झूला झूलण जावे। देखो काई बातां। ए आईगी, आईगी सावणिया री तीज ने रूपांदे बाई, रूपांदे बाई। तीज खेलण ने सखियां चालसी। ए मोर बणावे घरे मालिया रूपांदे बाई रे, रूपांदे बाई। रूपा रे बणावे हरि रो देवरो ई। ए साचोड़ो मारे गुरां पीरां रो नाम है परमेश्वर मारा, परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर को ई। ए साचोड़ो मारे गुरां पीरां रो नाम है परमेश्वर मारा। मीठोड़ो नाम रामा पीर को ई। ए हरे रामा, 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 रामा। बोलो भगत रूपांदे की जय हो। अब देखो सखियां रे साथे रूपांदे जी बागां रे मईने जावे। आईगी सावणिया री तीज है रूपांदे वारी। हैं, तो बागां रे मईने रूपांदे जी गिया है, तो और तो सखियां हगळी खेले, कोई तो बणावे घर बार माळिया, लेकिन रूपा बणावे बाबे रो देवरो। और तो हगळी सखियां कोई घर बणावे, हैं, लेकिन रूपांदे जी हगळी सखियों अलग जाई अर आप देखो छोटे एक बाबा रामसा पीर रो देवरो बणावे और भगवान का भजन करे। वो शब्द की लागी वे सोई जाणे, वो मूरख काई जाणे बाई। राम के लागे लखन के लागी, लागी सीता माई। हनुमान जी रे ऐसी लागी, कूद्या लंका रे माई। शब्द री लागी वे सोई जाणे, मूरख काई जाणे बाई। हाँ? तो रूपा देखो भगवान की कृपा हूँ भजन करे और अठीने देखो मेवा का राजा, राजा मलीनाथ आपके साथ एक सालमो करके नाई, जको राजा रो मेन आदमी, यानी आजकल बोले कि फलाना नेता रो पीए है, उण टाइम रे मईने राजा मलीनाथ जी रे मेन पीए हा, सेन जी रे मईने सालमो जी करके नाई, बे राजा रे हाथे हमेशा रेवता। तो अठीने मेवा का राजा मलीनाथ जी, जिनका जन्म है भारत के अंदर बाड़मेर जिला और बाड़मेर के अंदर सिवाणा के पास गोपनी गांव के अंदर हुआ। पिता सालकनाथ, माता जानादे। और मलीनाथ जी का जन्म हुआ, मलीनाथ जी राजा बणे मेवा का। तो अब देखो रूपा अठीने बागां रे मईने सखियां रे साथ में आई है। अठीने मलीनाथ जी आपरे साथ सालमे ने लेर देखो शिकार माथे निकले और देखो काई बातां। ए राजा चढ़िया रे चढ़िया घोड़लिए असवारी बाई। ए शिकार खेलण राजा आविया। राजा मलीनाथ सालमे ने साथे लेर शिकार माथे आया। शिकार खेलता खेलता सजना कासा कोसां दूरी माथे आयगा। बा तपती धूप रे महीने, तावड़े रे महीने राजा मलीनाथ ने बड़ी प्यास लागी। राजा ने बड़ी तिस लागी। सालमे ने कियो, रे सालमा, बड़ी तिस लागी है जोर कर। सालमो कियो, अठे पड़ी है भुड़कियां भरियोड़ी, पी लो। तिस तो मने ही जोर की लागियोड़ी है। हूँ थाने कियो नी, इत्ता अळगा मत हालो। जणा थे कियो के नहीं, थोड़ा और हालां, थोड़ा और हालां। अबे आ रेगिस्तान की धरा धरती है, तो कठे पाणी है हारा नेड़ो नेड़ो। राजा मलीनाथ जी कहने लागा, रे सालमा, पाणी नहीं आता ही तो आपां तिसा मरता मर जावां। सालमो कियो, आ तो मने ही ध्यान है। सालमे ने राजा कहने लागा, हे सालमा, बो बठे नाडूल्यो दिखे, बठे कोई पाणी हो सके। सालमो जार देखने लागो तो बठे कोई नेड़ो पाणी है न कोई बात सजना, तळाव हा जका सूखा पड़िया है। राजा साहब सालमे ने कियो, रे सालमा, कीं कर पाणी की व्यवस्था कर। सालमो कियो, महाराज, राजा हो तो घरे हो, ई जंगल के मांयने किसे ही राजा को है नी, पाणी लावां कठूं? अरे सालमा, पाळ माथे ऊंचो चढ़ देख, कोई आसे पासे कीं तो थने दीखतो हुलो। सालमो कहने लागो, हे राजा, नेड़ा नहीं दिखे रे समंद तळाव जी, नेड़ा नहीं दिखे नी कुआ बावड़ी राजा, नेड़ा नहीं दिखे रे कुआ बावड़ी। साचोड़ो मारे गुरां पीरां रो नाम है परमेश्वर जी, मीठोड़ो रे नाम रामा पीर को। सालमो राजा ने कहने लागो, हे राजा, पाळ माथे चढ़ देख लेऊं, लेकिन मने लागे के अठे कोई नेड़ा कुआ है न कोई बावड़िया है, कोई समंद है न कोई तळाव है, मने एड़ो कोई विचार ई रेगिस्तान में लागे कोनी। आ धोरा धरती राजा साहब काम आपां उल्टा कर दिया। देखो सालमो देखो ऊंचो चढ़ देखे रे काई बातां बणे। ओ सालमो चढ़िया चढ़िया धोरे रे ऊपर, अरे बगीचो दिख्यो रे बिदरू भाटी को। सालमो ऊपर चढ़ धोरे माथे निग करी तो सजना एक छोटोक बगीचो दिख्यो। हैं? सालमो ऊभो ऊभो मन में विचार कर राजा साहब ने कियो, राजा साहब, एक कासा दूरी पर मने एक बगीचो दिखे, हरिया भरिया पेड़ दिखे। राजा साहब कहने लागा, रे सालमा, हरियो भरियो पेड़ दिखे, तो इरो मतलब बठे पाणी की व्यवस्था जरूर है। तू जा फुर्ती कर पाणी लेर आ। तो सालमो देखो राजा री आज्ञा मान और देखो जठे रूपांदे जी बगीचे रे मांयने खेल रिया है, बठे सालमो देखो घोड़े असवार हुर बी बगीचे रे मांयने आवे रे काई बातां। ओ सालमो रे जोया होया भाई, घोड़लिए असवारी भाई, घोड़लिए असवारी, घोड़ा रे खड़ दीना चूना मारी का। ओ सालमो रे खड़ दिया घोड़ा, चूना रे कोई मारी। बगीचे आया रे। बाबो म्हाने बात, कोई पूछे थाने सारी हो। अरे रामा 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 राम। देखो सालमो घोड़ो ले और विदुर जी भाटी के बगीचे रे मांयने आवे। आगे सखियां झूला झूल रही है। रूपांदे एक अलग ही आपरे छोटो सोक भाटा ले, अरे भगवान को देवरो बणा रे, एकानी देखो भगवान का भजन करे। अठीने सालमो घोड़ो लेर आ और बायां ने पूछण लागो, हे बायां, ओ बगीचो किरो? बे बायां हाथ आली कियो, ओ बगीचो तो राजा विदुर जी को भाटी को है। तो अठे कोई पाणी की व्यवस्था? तिस कड़ी जोरदार लाग्योड़ी है। बायां कियो, पाणी तो थोड़ो घणो हो, बो मैं तो आई जको मैं तो पी लियो, अब म्हां कने पाणी कठे है घोड़ाला, पाणी पीणो है। तो देखो बा बाई बैठी, मैं तो हगळी रमा, बा गेली हुयोड़ी बैठी है, राम राम करे है। जगत के रे भगत के सजना बैर हुया करे है। बायां मस्करी रे मांयने सालमे ने कियो, कियो बा बैठी देखो छोटीक बाई। सालमो देखते ही कियो, थाने छोटी लागे, बाई तो मोट्यार जवान है। कियो हाँ बा थाने पाणी पाई दे, बीं कने पाणी करड़ो है। बायां देखो मस्करी करी है, सालमो जा और रूपांदे जी ने जार देखे तो सालमे की आंखें चकरीज गी। रूपांदे जी को चेहरो बड़ो फूटरो हो। अब देखो, सालमो जार रूपांदे जी ने कहने लागो, हे बाई, के रूपांदे जी जाग्या। लेकिन सजना, रूपांदे जी बठे भगवान का भजन करे ही, भजन करता करता भगवान एड़ी बुद्धि दीवी रूपांदे ने। रूपांदे हाथों हाथ सालमे कानी देखते ही कियो, आओ सालमा जी आओ, राजा मलीनाथ जी तिसा मरिया, फटाफट पाणी ले जाओ। आ बात कहती सालमो मन में विचार करियो, आ बाई कोई जादूगरनी है। म्हारो नांव ई बाई ने कुण बतायो? नांव म्हारो बतायो जको तो बतायो, ईंने कांई ठा के राजा तिसा मर रियो है। सजना, सालमे ने बड़ो अचंभो होयो। रूपांदे जी कियो, सालमा, अचंभे में पड़्यो की कोन वे? राजा मर जेलो, टेम पाणी ले जा। सालमो मन में विचार करियो, पाणी की अठे फोड़ा पड़े, अठे कठे मने पाणी तो दिखे कोनी। रूपांदे ने सालमो कहने लागो, बाई जी पाणी है कठे? रूपांदे जी कने के दियो हो है। दीपक लेर बीं मांयने पाणी और बो दीपक पकड़ायो सालमे ने, कियो लो थे पी लो और घोड़े ने पाई दो, घोड़ो ही मने तिसो लागे। सालमो मन में विचार करियो, बाई रो माथो खराब हुयोड़ी दिखे मने। दिये रे मांयने पाणी जलायो है रे, के घोड़ा ने पाई दो रे थे ही पी लो। ओ पाणी तो म्हारे कंठा दूर ही कोनी पूगे, घोड़ो कठूं पी ले। पण सालमो तिसा मरे, मन में विचार करियो, थोड़ा घणा कंठ आला हुई जके ही चोखा। सालमो जी दियो लेर पाणी पीवणे लागो सजना, वो पाणी नीठो ही कोनी, पीता पीता सालमो धापगो। सालमो मन में विचार करियो रे, ओ पाणी तो नीठो ही कोनी। सालमो घोड़ा ने पाई दियो, लेकिन सजना पाणी फिर भी नीठ्यो नहीं। तो सालमो वो पाणी ले और फटाफट देखो राजा कने जावे रे मन में विचार। अब देखो सजना, सालमो जावे पाणी ने ले रे। राणी रे चंद्रावल बेटी मेली में सालमा। ए साचोड़ो मारे पूरा पीरां रो नाम, परमेश्वर मारा, ओ परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। सालमो घोड़ो लेर दौड़ियो दौड़ियो आयो। अब सजना जी सालमो आयो है। आंते ही राजा ने पाणी को तो पहली कियो कोनी, आंते ही कियो, राजा फिरिया फिरिया चारूं कूंट राजा जी, एड़ी कन्या देखी कदई नहीं फूट रही। सालमो आ बात की, राजा कियो रे काई सालमा, काई बात करे? बात कोनी राजा, बात हाची है हाव। घणी फिरिया पण एड़ी बाई फूट री मैं देखी कोनी। राजा साहब कहूँ ने ढूका रे सालमा, मारी राणी चंद्रावल ने हाल देखी कोनी देखी तू सही, कि आछी तरह देख ली। राणी चंद्रावल ने देख ली, थाने ही देख लिया। राजा साहब हाची बात है जणा तो है आ। बीरे मुंडा के एक पगड़ी ओढ़ को करे नी। मलीनाथ जी कहूँ ने लागा रे, इतरो काई झूठ बोले, सुणे सालमा। राणी चंद्रावल बैठी मारे महल में, बीऊं फूटरो तो कोई है ही कोनी, कियो सब झूठी बातां है। अभी बगीचे रे मांयने मैं पाणी लेर आयो, तो बी बगीचे रे मांयने एक एड़ी फूटरी कन्या देखी, देखी काई महाराज, जाते ही मारो नाव पहली काई ठा कुणी बतायो, बा नाव थाने ही जाणे रे मने ही जाणे। कियो है? कियो हाँ महाराज। अरे नहीं मले तो वो बगीचो रियो, अरे थे ही मारे हाथे हालो, ओ पाणी पियो और पछे हालो हाथे। राजा मलीनाथ जी मन में विचार करियो, एड़ी बाई है जणा हाल आप ही देखां। अब राजा मलीनाथ देखो सालमो दोनों घोड़ा ले, ए देखो विदुर जी भाटी रे बगीचे रे मांयने आगे, तो आगे रूपांदे जी बैठी है। तो देखो राजा आवे काई केवे। राजा आया रे आया बगीचे रे माय। मेवा का राजा रे बटे आविया। राजा पूछे रे पूछे मने, राजा पूछे रे पूछे देखो मने डेरी। किणेरी कहिजो थे डीकेरी। ए साचोड़ो मारे गुरा रे पीरा रो बाई नामी, अरे मीठोड़ो नाम रामा पीर कोई। सजना, राजा आया, आया बगीचे रे मायने, अर रूपा ने देखी रे राजा भी अचंभो करियो, ओहो, बाई तो बड़ी फूटरी है। राजा आर पूछियो, बाई तू किरी है? रूपांदे कियो, मैं विदुर जी भाटी री लड़की, नाव मारो रूपा है। ओ, नाव ही बड़ो रूपा है, फूटरी बड़ा बाई तकड़ी है। राजा मन में विचार कर लियो, ई बाई हूँ तो अब आपां ब्याव करां जणा ठीक रहे। राजा साहब सालमे ने ऑर्डर दियो, रे सालमा, ई बाई हूँ बात करणो कीं कोनी बणे, इरा पिताजी हूँ बात करां ठिकाणे री। हे सालमा, तू जा, विदुर जी भाटी जटे भी है, बाने बुलार लेर आ। के विदुर जी सजना बकरियां चरावता और सालमो देखो घोड़े चढ़ और विदुर जी भाटी कने जावे और अठीने मन में विदुर जी भाटी कियो, भाई आपां बकरियां घणी चराई, लेकिन आज घोड़ालो ओ आपां हामी आवे, इरो मतलब आज ओ कोई लुटेरो लागे है। और देखो सालमो जावे विदुर जी भाटी कने रे काई केवे रे, काई बातां बणे रे, काई आपां री मोतियों महंगी रामसभा सुणे है। सुणो सुणो मारोड़ा समाचार, ओ विदुर जी भाटी, ओ विदुर जी भाटी। ए राजा रे बुलावे थाने रावण। ए काई पड़ियो मासू रे काम, ओ मेवा का राजा रे, मेवा का राजा। काई रे बोलावे माकनो चाकरी। ए हा। साचोड़ो मारे गुरा पीरां रो नाम, परमेश्वर मारा मीठोड़ो नाम रामा पीर कोई। ए हा। बीच में थोड़ा लाइट कटने से। सभी भाइयों ने बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा 1 मिनट में पलक चेंज कर रहा हूं, आप थोड़ा अच्छा भाव बना के रखिएगा। Play by USB drive. ए साचोड़ो मारे गुरा पीरां रो नाम, परमेश्वर मारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। अब देखो सालमो आ राजा विदुर जी ने कहने लागो, हे राव विदुर जी ने कहने लागो, हे विदुर जी भाटी, आपने मेवा का राजा मलीनाथ जी आपने बुलाया है। मलीनाथ जी रो नाम लियो, विदुर जी मन में विचार करियो रे, आज ओ आपां रे काई काम पड़ियो जो आज मने मलीनाथ जी याद करिया, मेवा का राजा। मेवा का राजा मने काई वास्ते बुलायो? सालमो कियो बा मने ठा कोनी। हालो जकी बात करो। तो सजना, विदुर जी भाटी बठूं मेवा का राजा हूं मिलण आवे और मेवा का राजा कने आते ही विदुर जी भाटी कहने लागा, हे राजा, आप हो राजा और एक मैं है। आज एड़ी मैं काई गलती कर दी जको आज थे मने बुलायो हो? मेवा का राजा कहने लागा, रे विदुर जी, आपके एक लड़की है? कियो बिल्कुल है। नाम बीरो रूपा है? बिल्कुल है। तो आपरे बेटी रे साथ मैं ब्याव करनी चाहूं। विदुर जी कियो हैं? कियो हाँ। अरे राजा साहब, आप राजा हो, मैं एक किसान। हे राजा, और महात्मा लिख दियो, सूता शेर जंगल का राजा, उसे जगाना ना चाहिए। राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। राजा जोगी अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरते रहो परशुराम जी, ए थोड़ीक पाले प्रीत। आप राजा म्हारी बेटी हूँ ब्याव करणो चाहो? मलीनाथ जी कियो बिल्कुल। हे राजा, ब्याव तो बात करी हो बड़ी फूटरी है, लेकिन बा बड़ी म्हारी बेटी रूपांदे एक भगवान की भगत है। बा जन्म जदूं 7 साल की ही गुरु महाराज कनूं शब्द ले और भगवान का भजन करती, तो म्हारो ही फर्ज बणे के मैं म्हारी बेटी रूपा ने पूछ लूं, क्यों बा एक भगवान की भगत है। म्हारी बेटी ने पूछ्या बिना राजा साहब मैं हैंकारो नहीं भर दूं। यां नहीं है के मैं हैंकारो बार थां कने भर दूं के राजा थाने पनाई देऊं, काल ने म्हारी बेटी रूपा नटीजे तो राजा मैं काई करूं? ई वास्ते राजा साहब, मैं म्हारी बेटी रूपा ने पूछूं, ए रूपा जवाब देई जको मैं थाने पाछो कह देऊं। राजा साहब, राव मलीनाथ कहने लागा, कोई बात नी विदरू जी, आप जाओ, आपरी बेटी ने पूछो और पाछो मने जवाब दीजो। विदरू जी भाटी कियो, कोई बात नी राजा साहब, मैं म्हारी बेटी ने पूछ थाने कह देऊं। अठूं देखो विदरू जी भाटी पाछा आपरे घरे आवे और आपरी बेटी रूपा ने कहने लागा। ए सुण ले, सुण ले म्हारोड़ा समाचार बेटा रूपा ए। सुण ले, सुण ले म्हारोड़ा समाचार बेटी रूपा ए। मेवा का राजा रे तने मांग ली। हाँ। ए साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम, परमेश्वर म्हारा, वो परमेश्वर म्हारा। ए मिटोड़ो नाम रामा पीर कोई। ए हाँ। राजा मलीनाथ जी कहने रे बाद रे महीने विदरू जी भाटी आर आपाली बेटी रूपा ने कहने लागा, सुण ले, सुण ले रूपा, म्हारोड़ा समाचार बेटी रूपा, राजा मलीनाथ थने मांग ली। मेवा का राजा थने मांगी है के मैं आपरे साथे ब्याव करूं, तो म्हारो ही फर्ज बेटा थने पूछणे रो बणे हो। तो बेटा थारो काई विचार है? रूपा कियो, पिताजी आप काई कह रहे हैं राजा साहब ने? विदरू जी कहने लागा, हे बेटा रूपा, मैं राजा ने कियो, म्हारी बेटी रो ब्याव तो काई ठा मैं कर सकूं, लेकिन म्हारी बेटी ने पूछ्या बिना नहीं। म्हारी बेटी रूपा की राय लेर पछे थाने बताई देऊं। आ बात मैं राजा ने कह दी। रूपा कहने लागी, पिताजी, आ काई भोली बात करी? थारी बेटी हूँ, म्हारो नाम रूपा है। थे अगर आज मने बांटके रे लारे पनाई दो तो मैं बांटके ने पति मान जिंदगी भर ऊ बांटके री सेवा करूं। सबूं मोटी बात, पत्नियां रे वास्ते एक पति परमेश्वर हुया करे। वो थारा पति ने परमेश्वर करे, जाणो म्हारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। आ बात फूली बाई लिखी, जका फूली बाई भगत मांझू जाटां रे महीने हुया, भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, नागौर जिलों लाड़नूं रोड 7 किलोमीटर, बदाणो फांटो 7 किलोमीटर आगे मांझवास गांव, मांझवास गांव रे महीने, मांझू जाटां रे महीने भगत फूली हुया। पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी को शब्द ले भगवान का एड़ा भजन करिया। आ संसार के महीने फूलाबाई को नाम अमर है। तो रूपांदे जी आपरा पिताजी ने कियो, हे पिताजी, आप जो करो वो म्हाने मंजूर है, कोई बात नहीं। आपने राजा मलीनाथ मेवा का राजा आपने कियो है, तो उणरे साथ मैं शादी करने में तैयार हूं। पण चार बातां मैं मांगूं, जकी पिताजी थाने देणी पड़ेली। कियो काई? कियो ब्याव तो मैं राजा मेवा के साथे कर लेऊं, लेकिन चार चीजां मने दायजे देणी पड़ेली। कियो काई, किसी चीजां? तो रूपा आपरे पिताजी ने कहने लागी, हे पिता, हे पिताजी दीजो ई दीजो मने पाडल ने कोई गाय, कोई पाडल ने वो गाय। ए गंगा जल घोड़ो देवो दाईजे। जय हो, बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तों। पिताजी, मैं चाहूं जको मने दायजो देणो चाहिए। पिताजी कियो, बोल बेटा रूपा, मैं हज आए जेड़ो मैं थने दायजो दे देऊं। तो रूपांदे आपरे पिताजी ने कहणे लागी, हे पिता, दीजो दीजो माने पाडल गाय, गंगा जल घोड़ो पिताजी दीजो माने दायजे। पिताजी दीजो दीजो नवसर ने हार, कड़िया कणदोरो दीजो पिताजी दायजे। पिताजी दीजो दीजो माने धारू मेघवाळ दायजे। ओ इतरो दायजो मने देणो है। धारू मेघवाळ को नाम लियो रे पिताजी कियो, रे बेटा काई बात करे रूपा? आप कह रिया हो के पाडल गाय, गंगाजल घोड़ो तो मैं दे देऊं, नौसर हार ही दे देऊं, कणदोरो भी दे देऊं, लेकिन बेटा धारू मेघवाळ ने तू दायजे मांग्यो, क्योंकि सजना धारू मेघवाळ जो उगम जी का वो भी शिष्य था और वो भी रूपांदे का गुरु भाई था। दोनों साथ में भजन भी करते थे। तो रूपांदे कहने लागी, पिताजी बा मन ठा कोनी, ए चीजा मने दायजे चाहिए। पिताजी रे आंख्या में पाणी आई गो रूपा। वो धारू मेघवाळ आपरे परिवार ने छोड़ थारा तो दायजे थोड़ी हाली। रूपा कियो, पिताजी आप जाओ और धारू मेघवाळ ने एक बार बात कह दो, पर धारू जाणे मैं जाणूं। अब देखो, पिताजी दौड़िया दौड़िया खाता खाता विदुर जी जावे और धारू मेघवाळ के घरे जावे और काई बातां बणे। और देखो, विदुर जी भाटी देखो जार धारू मेघवाळ ने काई केवे, सुण ले, सुण ले मारोड़ा समाचार रे धारू रे। रूपा रे मांग्यो तने दायजे। विदुर जी खाता खाता गिया दारू मेघवाल के घरे। दारू सुण ले मारोड़ा समाचार, रूपा मांग्यो दारू थने दाईज। कियो है? हाँ दारू, रूपा थने दाईजे रे मायने मांग्यो है। तू दाईजे जावे तो मेवा का राजा हूँ बा शादी करे है। और मेवा का राजा बे धणिया का राजा है, मने कह दियो के आपरी छोरी साथे ब्याव करूँ। तो कोई बात नी, मने तो छोरी कठे कठे देणी है। आ रूपांदे आज राज परिवार में जावे तो मारी बेटी भी होरी रही, लेकिन बा ब्याव जद करे, हे दारू तू दाईजे जावे जणा। दारू मेघवाल कियो कोई बात नी, आ सांवरे री लीला है। ओ अजब बणायो भगवान खिलौनो माटी रो, ओ थने फूटरो बणायो भगवान खिलौनो माटी को। कितो भगवान आपां ने खिलौनो बणायो माटी रूपी है। ए पेर दिया रे बंदा तीरथ करवा, अरे हाथ दियो रे करदान खिलौनो माटी रो, थने अजब बणायो भगवान खिलौनो माटी को। हैं? विचार करो सजना, कितो आपां ने फूटरो भगवान बणायो है। पैर दिया थने तीरथ करबा, हाथ दिया करे दान खिलौनो माटी को। अजब बणायो भगवान खिलौनो देखो ओ माटी को। ओ सजना बंगलो अजब बणायो महाराज। इरे मायने नारायण बोले, ई बंगले के 10 दरवाजा, बीच पवन का खंबा, आवत जावत कछु नहीं दिखे, ये भी एक अचंबा, बंगला अजब बण्या महाराज। इरे मायने नारायण बोले। दारू मेघवाल कहने लागो, कोई बात नहीं विदुर जी, रूपांदे कियो है तो मैं दाईजे जातो रहूं। देखो सजना, दारू मेघवाल की भी भक्ति, आपरे परिवार ने छोड़ और रूपांदे रे दाईजे रे वास्ते हंकारो भर लियो है। अठीने विदुर जी जार राजा ने कहने लागा, राजा साहब, ब्याव री त्यारा कर दियो, त्यारा कर लो, मारी बेटी रूपांदे कह दियो आपरे साथे ब्याव कर ले। तो अठीने मेवा का राजा मल्लीनाथ ब्याव री देखो त्यारा करे है। चौकीतरे देखो। राजा करियो रे करियो मनड़े में घणो कोड, मनड़े में घणो कोड, दूसरो री शादी रो लागो कोड। सांचोड़ो मारे ग्वाल पीरा रो रे नाम, कोई मीठोड़ो नाम रामा पीर को। भाई लीजो रे लीजो कोई सांवरिये रो रे नामी, भाई सांवरिये रो रे नामी। अरे ओछी रे उमरे थोड़ो जीवण होई। देखो, राजा ने लागो लागो मनड़े में घणो कोड, ब्याव रो बड़ो कोड लाग्यो। ओहो, रूपांदे रे साथ में ब्याव हो। हाँ, राजा ब्याव री त्यारियां कर सजना देखो बरात लेर गांव दूधवा रे मायने विदुर जी भाटी रे घरे आवे, रूपांदे रे साथ में ब्याव कर लेवे। ब्याव कर राजा साहब एक दिन वास्ते भी नहीं रुके, मना में सालमे ने कहे, सालमा फटाफट हाल, अठे तो आवड़े ही कोनी। तो देखो, विदुर जी भाटी रूपांदे जी रे दाईजे रे मायने जकी चीजां रूपा मांगी बा रूपा दाईजे दे दीवी। रूपा ने दारू मेघवाल भी साथे दाईजे दे दियो। लेकिन दारू मेघवाल कहने लागो, हे रूपा, आप आज के बाद राणी बन जाओ। लेकिन मैं दाईजी चालूं। म्हारे जठे दिन बद जाई, बठे ही मैं रुक जाऊंला, आपरे साथ में जरूर चाल जाऊं। तो देखो, राजा पाछा पनीज परार पाछा देखो आपरे मेवा नगर रे मांयने जावे। टळिया टळिया टळती ने मांझल वो रात को। दिनेड़ो उगायो मेवा आपरे। दिनेड़ो उगायो अपणे देश में। टळिया टळिया वळती ने मांझल रात को। दिनेड़ो उगायो मेवा देश में। ए साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम परमेश्वर वो, गिटोड़ो रे नाम रामा पीर कोई। ए रामा, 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 रामा। अब देखो राजा, मेवा का राजा, पनीज परार आपरे मेवा नगरी रे मांयने आवे, पण मेवा नगरी री राणी ही चंद्रावल, जो पहली राणी राजा मेवा की राणी चंद्रावल ने ध्यान कोनो कि राजा साहब एक ब्याव कर रिया है दूसरो। ज्यों ही मेवादे रूपादे रे साथ में शादी कर मेवा नगरी रे मांयने जावे, सालमो जार आगे बधाई मांगे राणी चंद्रावल। चंद्रावल ने कियो, ले बधाई दे। चंद्रावल कियो, के की सालमा बधाई दूं? कियो, मेवा का राजा दूसरो ब्याव कर लियो। कियो, हैं? है कोनी? हाँ। ब्याव क्यों करियो? कियो, दूधवा गांव रे मांयने विद्रुत जी भाटी की लड़की रूपादे रे साथ में। चंद्रावल कियो, देखां धका केड़ी काई राणी है, आपां ऊं फूटरी थोड़ी है। ज्यों ही राजा साहब रूपादे जी ने लेर महल रे मांयने आया, आरती उतारण लागा तो चंद्रावल राणी की नजर रूपादे पर पड़ी। रूपादे रे गळे रे मांयने सजना माळा देखी, माळा देखते ही चंद्रावल मन में विचार करियो, ओहो, के को राजा ब्याव करियो, हादा री छोरी लेर आया है। क्योंकि सजना राजा मेवा की राणी बड़ी चंद्रावल ही, राजा मेवा का बीं ऊं बड़ो प्यार करता, सबूं ज्यादा प्रेम चंद्रावल राणी के साथे करता। तो वा चंद्रावल राणी राजा ने कहने लागी, रे राजा, ओ काई मामलो कर दियो? राजा कियो, क्यों चंद्रावल? कियो, आ हादा री डीकरी लेर आया हो, शर्म कोन आवे थाने? चंद्रावल राणी देखो काई केवे राजा ने। ए राजा जी थाने घणो रे परणीजण को कोडो कोई, घणो रे परणीजण कोडी। ए बाई रे परणाती जैसलमेर की। मेवा राजा थाने, ए घणो रे परणीजण को कोडे कोई, घणो रे परणीजण को कोडे, बाई रे परणाती जैसलमेर की। राजा करियो रे करियो घणो रे इनियावी, राजा घणो रे इनियावी, कोई लाया रे सादा री डीकरी। जय हो, शेयर कर दो सभी भाई। बहुत अच्छे अच्छे कमेंट आ रहे हैं आपके, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों को, बड़े अच्छे कमेंट आ रहे हैं आपके। है हमारे। राजा करियो रे करियो घणोड़ो ई न्याव। ए लाया वो साधां री भीख। साचोड़ो मारे गुरां रे पीरां रो ई नाम, कोई मीठोड़ो नाम रामा पीर को। हरे रामा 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 राम। राणी चंद्रावल कियो रे राजा, ओ काई थाने घणे परिणय को हो कोड, बाई पन्नाती थाने जैसलमेर की कठूं लेर आया हो उठारा? मलीनाथ जी कियो, क्यों? अरे राजा, घणो परणीजण को कोड हो ना, तो बाई पन्नाती म्हे थाने जैसलमेर की घड़ी एक देखता। मलीनाथ जी कियो, इण में काई कमी है? राजा कर दियो, कर दियो घणो इन्याव। बाई लाया कोई साधां री डीकरी, शर्म ही को नहीं। लोग बातां करी के साधां री डीकरी लाया है राजा। लेकिन सजना, जगत के भगत के तो बैर हुवे, आपां ने ठा है। आ राम धणी चौड़े पड़ी सब नर खेलो आय, इण मांयने ऊंच नीच को कारण नहीं, इण जीते जको ही ले जाय। हाँ? तो अठीने सजना चोखी तरे रूपांदे रे साथ में ब्याव कर मेल रे मांयने रेवे। अठीने देखो उगम जी एक दिन जैसलमेर ऊं पाछा दूधवा गांव रे आवे, मन में विचार करे कि आज हालां आपां री चेली भगत रूपांदे कने चालां, जकी रूपांदे आपां री शिष्य बणी, आज हालां एकर रूपांदे हूं मिलर जरूर आवां। अब सजना उगम जी भाटी दूधवा गांव रे मांयने आया, आर रूपांदे रे घरे गया, जार पूछ्यो विदुर जी भाटी ने, कियो लारली बार आर गयो जणा तो ई घर रे मांयने बड़ो फूटरपो, हर चीज की बड़ी खुशी, लेकिन आज ओ घर मने सूनो सूनो क्यों लागे? विदुर जी कियो, क्यों? आप कुण है? उगम जी केवण लागा, मैं उगम जी भाटी, म्हारी चेली रूपांदे कठे है? सजना आ बात कीवी, विदुर जी रे आंख्यां रे मांयने पाणी आयगो। म्हारी बेटी रूपा करियो ब्याव, अरे गिवी रूपा मेवाड़ नगर में। मलीनाथ जी हो राजा मेवा करियो साथ ब्यावी, रूपांदे मेवा नगरे गिवी। म्हारी बेटी, हे गुरुजी, आप भी बड़ा पुख्ता पुरुष हो। बेटी मोटी हुया पछे बाप रो फर्ज बणे के आपरे घरे भेज देणी। तो मैं भी म्हारो फर्ज निभायो। म्हारे सामने मेवा का राजा मली ठिकाणो लेर आया कि आपरी बाई ने मैं परणीजणी चाहूं, तो मैं रूपांदे ने पूछर रूपा रो ब्याव राजा मेवा के साथे कर दियो। उगम जी केवण लागा, कोई बात नी। ई गांव रे मांयने एक म्हारो चेलो रेवे जके रो नाम धारू मेघवाल। विदुर जी कियो, धारू मेघवाल ही थाने अठे कोनी मिले। क्यों? अरे धारू मेघवाल ही थाने मिले कोनी, मिले क्यों कोनी? के धारू मेघवाल ने रूपा दायजे मांग्यो, तो वो धारू मेघवाल ही मेवा नगर के मांयने है, रूपा दायजे गियो है। धारू गियो गियो मेवा रे राजी, रूपा मांग्यो गुरुजी दायजो हे आ। साचोड़ो म्हारे गुरां पीरां रो नाम परमेश्वर म्हारा, मीठोड़ो नाम रामा पीर को रे। कोई बात नहीं। उगम जी भाटी कहने लागा, म्हारी चेली रूपा और म्हारो चेलो धारू मेघवाल बहुत अच्छा भगत हा भगवान का। पण कोई बात नहीं, मैं आज ओ गांव छोड़ मैं मेवा नगर के मांयने जार म्हारा चेला चेली हूं मिलूं जरूर। अब देखो, उगम जी भाटी मेवा नगर के मांयने जावे और पूछता पूछता धारू मेघवाल कने जावे। और धारू मेघवाल जावे तो सजना मेवा नगर के मांयने धारू को एक झूंपड़ो अर केर सजना धारू मेघवाल बठे रेवतो मेवा नगर रे में। तो गुरुजी उगम जी धारू मेघवाल के कने जावे और मेघवाल धारू मन में विचार करियो रे, आज म्हारा गुरु महाराज महूं मिलने ई मेवा नगरी रे मांयने आया। तो सजना बड़ा कोड करण लागो धारू मेघवाल, गुरुजी ने बधावणो लिखियो के कांई। सैया दिन घड़ी ओ दिन भाग, गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी दिन घड़ी ओ दिन भाग, गुरुजी आया आंगणे। सैया आज सोने रो सूरज उगियो। सैया उगियो म्हारे काचब जी रो भाण, गुरुजी आया आंगणे। सैया गादी डुबाड़ूं गुरुजी री गोदड़ी। सैया गोदड़ी रंगाऊं गुरुजी की रे, म्हारे गुरु आया आंगणे। सैया दिन घड़ी ओ दिन भाग, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी चावल मूंगां री रांधूं खीचड़ी। सैया म्हारी हरिया मूंगां री रांधूं दाल, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी धारू रे मेघवाल बीण। सैया धारू रे भगत री ओ बीण। म्हारे गुरुजी रो अमरापुर में वास, म्हारे गुरुजी आया आंगणे। सैया म्हारी दिन ये घड़ी ओ दिन भाग, म्हारे गुरुजी आया आंगणे। हरे रामा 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 राम। गुरुजी गया, धारू अठे की कर रे? महाराज, अठे तो रूपा ने दायजो मांग लियो, जणा अठे ही भगवान का भजन ही करां। बड़ी कृपा हुई रे धारू। खासा दिनां हूं थारा दर्शन हुया। धारू बड़ा कोड करिया, गुरु महाराज दर्शन तो मैं थारा हुया, बड़ा खुश हुया। साचो म्हारे गुरां पीरां को नाम परमेश्वर म्हारा, मीठोड़ो नाम म्हारे रामा पीर को। आज भगवान की कृपा हुई, म्हारे घरे थे गुरु महाराज पधारिया हो। और गुरु बड़ी कृपा कर दी। गुरु महाराज कहने लागा, रे धारू, एक थारे साथे सत्संग करने रो विचार हो थारे घर रे मायने। तो काले थवर की बीज है, काल थारे घरे जमो लगावांला बाबा रामदेव रो। तो बाबा रामसा पीर रो जमो लगावां, तो मैं आ ई चाऊं के तू अठे हेर म्हारी चेली भगत रूपा भी ई जमे रे मांयने आवे। कियो, हैं? महाराज, गेली बातां नहीं करणी। गुरुजी, रूपा अब कोई आवे न कोई बात। धारू केवणे लागो, गुरुजी, कांई बताऊं, बा रूपा राणी बण गई। कोई बात नी, रूपा आय भी जावे, पण रूपा ने आण कोन देवे। बे धणियां का राजा है, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम जी थोड़ीक पाळे प्रीत। राव मेवा का राजा बड़ा क्रोधित है, जे रूपा आ जावे तो गर्दन उतार दे रूपा री। महाराज, आं बातां में कीं फायदो कोनी। रूपा ने तो थे भूल जाओ, आपां दोनूं गुरु चेलो बैठ सत्संग कर ल्यां। गुरु महाराज उगम जी केवणे लागा, नहीं धारू, जागण देवां, जागण के मांयने रूपा ने आणी जरूर पड़ी। तू जा धारू, ए आखा ले जा, रूपा ने जार दे दे के काल सत्संग रे मांयने आवणो है। धारू कियो, महाराज, मारणो है तो थारे हाथों ही मार दो टूंपो देर। हूँ बठे जार ए आखा दे दिया ना, तो आखा दो भले पाछो थांको चेलो को आवे नी। राजा गर्दन उतार दे म्हारी। गुरु महाराज केवणे लागा, रे चेला, इतो कांई मरणे रो होच करियो? हे चेला, जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचिड़ो हाले जणा, नाड़ तड़ातड़ टूटे। धारू, इतो कांई मरणे रो होच करियो? जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय कर लीजो, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। धारू, हिचकी हाल हचीड़ो हाले जण नाड़ियां तड़ातड़ टूटे है धारू। इतो कांई होच करियो? जा, कठई थने अड़चन आवे मेल रे मांयने तो परमात्मा को नाम, म्हारो नाम ले लीजे, थारो बेड़ो पार हो जाए। अब देखो, धारू आखा ले मेवा का राजा के मेल में जावे। सजना भगवान ने याद करे, हे भगवान, ई मेवा के राजा मेल रे मांयने जाऊं, पण जाऊं कीकर, इता ताळा लाग्योड़ा। तो देखो, धारू भगवान ने याद करण लागो। धारू करियो गुरु जी री यादी, ताळा रे खुलिया रे बिजळ सारी का। धारू कियो रे कियो। रामा रामा रामा। सजना अंधेरे रे मांयने धारू गियो है। आगे गेट रे ताला लागियोड़ा, रात का भाई कुण बड़न दे। धारू करियो करियो गुरु महाराज और परमात्मा ने याद। ताला खुलिया है बीजळसार रा। मेल रो गेट ऑटोमेटिक खुलियो। हलकारा घणा ही ऊभा जका ने धारू दिख्यो कोनी, क्योंकि बा एक परमात्मा की लीला है। परमात्मा की लीला अटपटी झटपट लखी नी जाए, जे झटपट लख लेवे तो हगळो खटपट मिट जाए। धारू मेल रे मांयने प्रवेश हुयो, मन में विचार करियो, अब रूपांदे आपां ने कठे ला दी, इतो मोटो मेल। अठीने धारू मन में विचार करियो, अब करां तो करां कांई? मैं अंधेरी रात, ईरे मांयने आपां ने रूपा ने ओळखां तो ओळखां कियां, कोई दूजी ने चंद्रावळ हाथी की कोई जिलगी तो हाथों हाथ घाणी रे मांयने घाल पील दे आपां ने। धारू देखो पाछा गुरु महाराज ने याद करे, पर गुरु महाराज कहने लागा, हे भगवान, आज रूपांदे ने आखा दवने गया तो परमात्मा कृपा करो। तो देखो परमात्मा केरी कृपा करे। भगवान की देखो कृपा हुए, देखो बिजलियां चमके है। ए बरसे बरसे म्हारा इंदर राजा जी, ए बरसे रे काजी सरे, बरसे बरसे म्हारा इंदर राजा जी, ओ जी। थे बरसे म्हारो करज सरे, धारू री अरज सुनो रे रामा पीरा जी, ओ जी। थे बरसे प्रभु काज सरे, बरसे बरसे म्हारा इंदर राजा जी, ओ जी। बोलो भगत रूपा। धारू परमात्मा ने याद करिया, प्रभु अबे तो कोई बिजलियां चमक र पळको नाखो, रूपांदे बारे आवे जणे बात बणे है। तो भगवान इंद्र देखो बरसात चालू करी है, अरे बिजलियां चमकने लागी है। मैं अंधेरी रात रे मांयने धारू एक छाजे रे नीचे ऊभो ऊभो बीजे झरोखे कने। अठीने बरसात आवने लागी तो रूपांदे मेल रे मांयने बैठी बैठी विचार करियो के बारे देखां तो खरी कितो कांई बरसात है। ज्यूं ही रूपा झरोखे मांय कर मुंडो बारे काढ़ियो तो आगे बिजलियां चमके, बिजली रे पळकाट के मांयने, बिजली के चांदणे रे मांयने धारू पर नजर रूपा की पड़ी रे, रूपा कियो रे धारू। रूपांदे झरोखे मांय कर होळे हेलो मारो रे धारू तू अठे? हाँ रूपा, गुरु महाराज मेलियो मने। अरे धारू तू मेल रे मांयने केतो आयो, राजा ने ठा पड़ गई तो गर्दन उतार दे थारी। सजना, रूपांदे कियो रे धारू कांई काम आयो? कियो काम कांई आयो, मने गुरु महाराज मेलियो। आप झरोखे मांय कर चीर नीचो करो। रूपा कियो कांई काम? कियो काल थावर की बीज म्हारे कुटिया रे मांयने गुरु महाराज जागण देई, बी जागण के मांयने रूपांदे गुरु महाराज थने बुलाई है। हे रूपा, बी जागण में थने आणो है। रूपांदे कहने लागी रे धारू, ए कांई भोळी बातां करे है। ओ रावळ माळ राजा माने कोनी। मैं घणो ही मन है जागण रे मांयने आवण को, पण मने भेजे कोनी राजा। तो रूपांदे झरोखे मांय कर आपरो चीर नीचो करे, तो देखो धारू बे आखा चीर रे मांयने बांध लेवे। हे रूपा बा मने ध्यान कोनी है, थने आणो है। अठीने धारू मेघवाळ पाछो जातो रेवे गुरुजी री कुटिया में, गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज मैं आखा दिया आयो रूपा ने। कांई कियो? रूपा कियो, कांई करूं, मने राजा आवण कोन दे। मैं केर आयो बा मने ठा कोनी, थने किसी हालत में सत्संग में आणो है। अब देखो अठीने दूसरोड़े दिन रूपांदे मन में विचार करियो, आज म्हारा गुरु महाराज कितनी दूर हूं आया है, मने म्हारे वास्ते मिलण है, तो आज म्हारा गुरु महाराज के सत्संग में नहीं जाऊं तो गुरु महाराज कांई होची के ई रूपा तो राणी बण मन में घमंड कर लियो, आज आपां ने भूलगी, तो मने सत्संग में जाणो जरूरी होगो। रूपा ने मन में विचार करियो, संवरा जावां तो जावां कियां, ओ राजा काटो अज्ञानी रेगो, मने जावण दे कोनी। रूपा देखो, देखो, मन में विचार कर। शेयर करते जाओ भाई, ज्यादा से ज्यादा शेयर करें। अब देखो, रूपा मन में विचार करे कि राजा ने चोखी तरह नींद आवे ना, जणा मामलो बण सके है। तो रूपांदे एक थाली ले निंद्रा ने याद करे। तू ही म्हारे धर्म ये री बेन ये निंद्रा ये। तो ये घड़ी रे राजा ने आवे जी। तू ही म्हारे धर्म ये री बेन ये सुण निंद्रा। तो ये घड़ी रे राजा ने आवे जी। हाँ। ए साचोड़े म्हारे गुरां पीरां रो नाम, परमेश्वर म्हारा, वो परमेश्वर म्हारा। ए मीठोड़ो नाम रामा पीर कोई। सजना, रूपांदे नींद्रा ने मनावणे लागी, हे नींद्रा, दो ही घड़ी तू राजा ने आजा चोखी तरे नींद, जिते हूँ सत्संग रे मईने जाया हूँ। रूपांदे देखो नींद ने मनावण लागी, नींद कियो होच ही मत कर, 2 घंटा तो हूँ राजा ने हेलण ही कोनी दूं, आराम हूँ सत्संग में जाया ही जो। अब रूपांदे एक और थाली लेर जार नागराज ने बधावणे लागा। हे बासक देवता, थे थोड़ाक म्हारे पिलंग रे माथे आय सो जाईजो। पूंछ टेर परार राजा मलीनाथ जाग जितो ही मन में विचार करी के रूपांदे जी हूता है। अब देखो, कथा हल्की सी शॉर्टकट ले रहे हैं। अब देखो रूपांदे चोखी तरह मेल रे मईने, सत्संग रे मईने जावे। हल्की सी शॉर्टकट ले रहे हैं कथा को। धारू मेघवाल के घर रूपांदे जी देखो सत्संग रे मईने जावे, साधां रो भेष कर और भगवान की कृपा अठीने देखो राजा चंद्रवल ने ध्यान पड़ जावे के राणी रूपांदे जी है जका कोई सत्संग रे मईने गया। हाथों हाथ राजा ने उठावणे लागी, हे राजा साहब उठो, उठो। राणी कठे? राणी घणी माचाडी थे। म्हारे एड़ी रूपांदे है, एड़ी रूपांदे घणी थे प्रेम करता। आज देखो रूपांदे का अता पता ही कोनी। आ बात काल लोगां ने ध्यान पड़ी तो आपां रो कांई मुंडो किने बतावां। चंद्रावल देखो राजा ने भिड़कावणे लागी। राजा उठ्या, सालमे ने कियो रे सालमा उठ फटाफट। हाथ में नगी तलवार ले और सालमे ने राजा साहब कहने लागा, हे सालमा, जठे रूपांदे दीखे बठे हाथों हाथ गर्दन उतार देणी रूपा की। काम उल्टा कर दिया, बिना पूछा महल हूँ बाहर निकल गई। अब देखो सालमो और राजा मेवा का देखो निकले और सत्संग रे मईने जावे तो आगे रूपांदे जी गुरु महाराज धारू मेघवाल सत्संग करे, भगवान का भजन करे। ज्यूं ही देखो सालमो और राजा मेवा का जावे तो बठे दिवले की लोई ही, राजा साहब जाते ही बा मंदी पड़न लागी। और रूपांदे कहने लागा, ए मंदी पड़गी दिवला री ओ लोई, कोई दिवला री ओ लोई, सत्संग में नुगरा आविया। ए साचोड़ो म्हारे गुरां रे पीरां रो ई नाम। ज्यूं ही राजा मेवा का सत्संग रे मांयने गया है, आगे रूपांदे जी भजन करे, धारू मेघवाळ भजन करे, गुरु महाराज उगम जी बैठा है। सालमे ने कियो रे देख ले, सालमा बा बैठी। आगे सत्संग चाले ही, लेकिन रूपांदे की मोजरियां पड़ी। गुरु महाराज ने रूपांदे कहने लागी, हे गुरु महाराज, मंदी पड़गी दिवले वाली लोय, गुरु जी म्हारा सत्संग में नुगरा आविया। हे गुरु महाराज, मंदी पड़गी दिवले वाली लोय, गुरु जी म्हारा सत्संग रे मांयने कोई नुगरो आदमी आयो है। जैसे ही मेवा का राजा आया रे मल्लीनाथ जी सजना, और दिवले री लोय मंदी पड़ी, रूपांदे ने हाथों हाथ ध्यान पड़गो, साचो म्हारे गुरां पीरां को नाम परमेश्वर, म्हारा मीठोड़ो नाम रामा पीर को हो। अब देखो राजा साहब सालमे ने कियो रे सालमा, ए रूपा री है जकी मोजरियां खाक रे मांयने घाल दे। सालमो हाथों हाथ रूपा री मोजरियां खाक रे मांयने घाल घी परा है, कियो अब रूपा ने आए जणा पूछां कने गी बी। रूपा की आते ही गर्दन उतार द्यां। ज्यूं ही सत्संग समाप्त हुई, भाव बंटण लागो। अर अब देखो रूपांदी ज्यूं ही महलां रवाना हुई और बठे आपरी पैरण वाली मोजरियां बठे ही कोनी। रूपांदे जी गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज, म्हारी मोजरियां कोई लेगो। गुरु महाराज पूगता पुरसा ध्यान पड़गो के मोजरियां तो राजा मेवा का राजा लेगा। सालमे के सजना बे मोजरियां खाक रे मांयने घाल्योड़ी ही। गुरु महाराज अरदास अंदरूनी आत्मा भगवान ने अरदास करी कि हे करी जको संवरा भरी। सजना इती बात गुरु महाराज की कहता लागी, मोजरियां तो रूपांदे की हाथों हाथ सत्संग में पाछी आयगी। सालमे के अठे ढेपो हुगो मोटो हारो खाक रे मांयने। सालमो जोरूं बोबाड़ा करण लागो। अठीने राजा मेवा का कहने लागा, रे सालमा, जूत्यां ने हवळो राखीजे। सालमो कियो, जूत्यां रो तो ठा कोनी, जूत्यां तो काई ठा कने गी, दर्द बड़ो कलडो है, जूत्यां है काई ठा काई है। सालमो निजर घूमी तो सजना अठे भगवान की कृपा हूं सालमे मोटो हारो ढेपो हुगो, जके ने खखले की बीमारी किया करे। सालमे रे मोटो ढेपो हुयो और सालमो कियो, राजा साहब, जूत्यां तो अठे है कोनी, मोजरियां तो, अरे ढेपो बंधगो, म्हारे दर्द कलडो है। कियो है? कियो हाँ। अठीने देखो सत्संग रे मांयने मोजरियां पैर पाछी महलां रे मांयने आवे। आगे राजा साहब नगी तलवार लिया ऊभा, कने सालमो ऊभो। राजा साहब कियो, राणी सा, कने गया रूपा जी? रूपांदे जी कहने लागा। देखो रूपांदे जी काई केवे रे, काई मलीनाथ जी ज्ञान हुवे देखो। राजा थाने रे फूलां रो घणो घणो कोड, कोई फूल लेवण में तो नीसरे। राजा थाने रे फूलां रो घणो घणो कोड, अरे फूल लेवण में तो नीसरे। रूपानी कोई नेड़ो नेड़ो कोई बागी, अरे फूल कठा सूं थे लाविया। साचोड़ो म्हारे गुरां रे पीरां रो भाई नाम, अरे मीठोड़ो नाम रामा पीर को। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। रूपांदे ने पूछो, रूपा जी हिद गया? बाहर बरसात हो रही है, मेरे गेट बंद है, लेकिन अब पता चल रहा है बाहर थोड़ा मौसम खराब है जबरदस्त, तो आपको जल्दी जल्दी मैं कथा खत्म करूंगा, क्योंकि कभी नेट प्रॉब्लम ना आ जाए। तो अब थोड़ी कथा है, 5 मिनट की, और ध्यान लगा के सुनना। रूपांदे कियो, राजा थाने घणो फूलां रो कोड, फूल लेवण ने मैं नीसरी। राजा कियो, नेड़ो नेड़ो कठे फूल ही कोनी। रूपांदे भगवान ने अरदास करी, हे भगवान आज फूल लाओ, बहुत तेज आंधी आ रही है, बहुत तेज। नेड़ो नेड़ो बाग तो कोनी, पण फूल लायां कठूं हां। रूपांदे गुरु महाराज भगवान ने अरदास करी, हे भगवान, आज राजा ने परचो दिखाओ तो आं राजा ने ज्ञान हो जाई, नहीं तो आं राजा ने ज्ञान आज हुए रे कोई काल, गर्दन म्हारी जरूर उतर जाई। आज थे थाळी रे मांयने फूल नहीं बताओ तो ए मालड़ा फूल गंगा जी जाणा है ही, होच लीजो थारी। भगवान गुरु महाराज और भगवान बाबा रामदेव जी ने अरदास करिया, प्रभु रूपा करिया करिया सांवरे ने याद, भाग लागो देखो थाळी रे मांयने। भगवान ने अरदास करिया, सजना, तो थाळी रे मांयने भगवान की कृपा हुई, सोने री थाळी और मांयने चंपो, चंपेली, मरुओ, केवड़े रा फूल। ऊपर थाळी देखो फूल नीचे पड़ण लागा है। लो राजा थाने कोड घणो, ए लो फूल। राजा साहब कियो एकदम ही फूल आया कठूं, एकदम ही आ सोने री थाळी। राजा साहब ने ज्ञान हुगो, राजा साहब रूपा रे पगां पड़गा, हे रूपा, म्हाने ही थोड़ो ज्ञान दिरवाए दे। आहा, राजा, म्हारा गुरु महाराज ने पूछ रहा हूँ। रूपांदे दौड़ी दौड़ी गुरु महाराज ने की, गुरु महाराज म्हारा पतिदेव राजा साहब ने ज्ञान हुयो है के चेला बणां आपरा। कियो पाडल गाय गंगाजल घोड़े रो शीश को काटे तो मैं चेलो बणाऊं। राजा साहब रावा मेवा का राजा हाथों हाथ तलवार नागी कर पाडल गाय और गंगाजल घोड़े रे माथे वार करने लागा। उगम जी कह दियो, वाह राजा, म्हारी परीक्षा में तो पास हुगो, आज मैं थाने म्हारो शिष्य बणाऊं। तो देखो मेवा का राजा राजपाट छोड़ और भगवान की भक्ति में लागे और उगम जी का शिष्य बणे राजा मेवा। और रूपांदे जी भी भगवान का भजन करिया, कठे करिया? भारत राजस्थान, आज जोधपुर से आगे बालोतरा के पास 12 किलोमीटर तिलवाड़ा, जहाँ लूणी नदी बहती है, वहां पर रावल मलीनाथ जी और भगत रूपा ने यहाँ पर भगवान की कृपा से वहां पर तपस्या करी और समाधि, मलीनाथ जी की समाधि आज तिलवाड़ा के अंदर है, जहाँ चैत को सातम को 15 दिन मेला भरा जाता है मलीनाथ जी का पशु मेला, जहाँ एनी टाइम खारो पाणी रेवे, लेकिन मेले रे टाइम मीठो गुट पाणी आवे, ये भी एक चमत्कार है। आज तिलवाड़ा।